हरे कृष्णा. आजी उपस्थित आशिले पुरा सिनियर वैष्णवांक आणि ज्युनियर वैष्णवांक सुमाराजी भक्त भक्तीन जॉइन जाल्याची रिसायटेशन म्हणूक पुरा लोकांक हार्दिक स्वागत सुस्वागत असा. हे पुरुषोत्तम मासाचे एक पवित्र मास आयचे सेशन आमका गोत असा. श्री चौराग्र गण्य पुरुषाष्टकम बाय श्री बिल्व मंगल ठाकूरजी ताचे बगे आम्ही आज शिक्षा वत आसाची. सेशन हांव मंगळाचरण सांगून स्टार्ट करता असा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवम् सद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आयचे सेशनाक पुरा लोकांची हार्दिक स्वागत असा अनेक पटी. आयची सेशन आम्ही मंगळाचरण जाल्लेलं असा. चॅप्टर 15 गीता रिसायटेशन सांगून स्टार्ट करूया. त्याच्यानंतर चौराष्टकम बी असा. सो चॅप्टर 15 गीता रिसायटेशन म्हणच्याक आजी आमगेलेगी 5 लोक पार्टिसिपेंट्स असाची. श्लोका 1 to 4 सांगच्या येत असाची कनिका भट. श्लोका 5 to 8 इशिता प्रभू. श्लोका 9 to 12 वैभवी नायक. श्लोका 13 to 16 सान्वी पै आणि श्लोका 17 to 20 अपूर्वा प्रभू. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परमात्मने नमः. श्री भगवद गीता पंचदशोऽध्यायः. पुरुषोत्तम योगः. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवेत्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्माणुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपम् अस्येह तथोपलभ्यते नान्तो
निवर्तम्येनं सुविरूढमूलम् असङ्गशास्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यम् यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तम् एव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यत प्रवृत्तिः प्रसृता पुराणी। हरे कृष्णा। हरे कृष्णा। इशिता प्रभु। हरे कृष्ण। निर्माण मोहाजित संग दोष अध्यात्म नित्या वितर्क कामी गंधे विमुक्ता सुख दुःख संधे गज्जन्त मूढ़ा पदमव्ययन्ता न तद्भासयते सूर्यो न च शांको न पावकः यद्गात्वा निवृत्तन्त तद्धाम परमम् ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातनः मम षष्ठानि इन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरं यदा वापुन्ति यच्चापुन्ति कार्मितीश्वरः गृहीति तनय सम्याति वायुर्गन्धानि निवाशय। हरे कृष्ण। हरे कृष्ण। श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त चेतसः यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्। हरे कृष्ण। हरे कृष्णा। सान्वी पै। गाम आविश्य च भूतानि धारयामि अहं ओजसा पुष्णामि चौषधी सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः अहं विश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम् सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मता स्मृतिर्ज्ञानम् अपोहनं च वेदैश्च सर्वैः अहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम् द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चक्षर एव च शस्त्रः सर्वाणि भूतानि कुतस्थोऽक्षर उच्यते। हरे कृष्ण। उत्तमा पुरुषस्त्वन्या परमात्मेत्युदारतः यो लोकत्रयमाविश्य बिभ्रत्यव्यय यस्मात् शरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमा अतोऽस्मि लोके वेदे च पतितः पुरुषोत्तमा यो मामेवम् सम्मूढ जानाति पुरुषोत्तमा स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रम् इदं मुक्तं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यस्य भारत। ओम तत्सत् इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्री पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः। हरे कृष्णा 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. भाई चंदकोनो पुरा चोरडवाना सांगितलं असा. कनिका भट, इशिता प्रभू, वैभवी नायक, सान्वी पै आणि अपूर्वा प्रभू तुमका पुरा लोकांक हार्दिक धन्यवाद. आणि अशी जी तुम्ही प्रत्येक सेशनांत येऊन सांगा भगवद्गीता चौराष्टकम तुमगे घरांत बी सकाळी उठून बसून सांगा. धन्यवाद तुमका. आता नेक्स्ट आम्ही चौराष्टकम सेशन आवताची. सो हंगा फर्स्ट आम्ही फर्स्ट वर्स टू 8th वर्स आम्ही फर्स्ट सिंगिंग करता सची तदनंतर ट्रान्सलेशन बी असा. सो चौराष्टकम फर्स्ट वर्स सांगचे येत सची आणि कनिका भट, सेकंड वर्स इशिता प्रभू, थर्ड वर्स सान्वी पै, फोर्थ वर्स आहना प्रभू, फिफ्थ वर्स प्रार्थना प्रभू, सिक्स्थ वर्स मीरा किनी, सेवेंथ वर्स दुर्वा आणि 8th वर्स आशुतोष राव. हरे कृष्णा. हा बिल्वा मंगुळ ठाकर रचित चौराष्टकम सांगता. व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम, व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम, गोपांगनानां चतुकूल चोरम, गोपांगनानां चतुकूल चोरम, अनेक जन्मार्जित पाप चोरम, अनेक जन्मार्जित पाप चोरम, चौराग्रगण्यं पुरुषं नमामि, चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. हरे कृष्णा. इशिता प्रभू. श्रीराधिकाया हृदयस्य चौरं, नवाम्बुदश्यामलकान्तिचौरं, प्रदाश्रितानां सन्मस्तचौरं, चौराग्रगण्यं पुरुषं नमामि, चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. हरे कृष्ण. किं चानिकृत्य पादाश्रितं य करोति भिक्षुं पतिगेहहीनं, केनापि भूभिशरचौरयित्रे दृष्टश्रुतो वा न जगत्तयेति. यदीयनामातिहरात्यशेषं गिरिप्रासरानपि पापराशिन्, आश्चर्यरूपो ननु चौर ईदृक्, दृष्टाश्रुतो वा न मया कदापि. प्राणस्य सर्वमेव पालयसि कुत्रोद्यचौ, त्वमपि दाम्नासि माया निरुद्ध. हरे कृष्णा. छिन्नत्सि घोरं यमपाशबन्धं, भिन्नत्सि भीमं भवपाशबन्धं, छिन्नत्सि सर्वस्य समस्तबन्धं, नैवात्मनो भक्त कृतं सुबन्धं. हरे कृष्ण. अनमानसे तामसराशि घोरे, कारागृहे दुःखभये निबद्ध, लभस्व हि चोर
स्वचौर्यदोषोचितमेव दण्डम् स्वचौर्यदोषोचितमेव दण्डम् हरे कृष्ण कारागृहे वस सदा हृदये मदीये मद्भक्तिपाशदृढबन्धन निश्चलसन त्वां कृष्ण हे प्रलय कोटिशतान्तरेऽपि सर्वस्य चोरहृदय नहि मोचयामि सर्वस्य चोरहृदय नहि मोचयामि। हरे कृष्णा. भारीचंद कोरनो सिंगिंग केलेलं असा चौराष्टकम. आता नेक्स्ट प्रति वर्षाचे ट्रान्सलेशन ऐकूया आम्ही. सो फर्स्ट वर्स ट्रान्सलेशन अर्जुन राव, सेकंड वर्स ट्रान्सलेट करचे तसेची धन्य आचार्य, थर्ड वर्स आर्य आचार्य, फोर्थ वर्स अचला आचार्य, फिफ्थ वर्स आहना प्रभू, सिक्स्थ वर्स वैभवी नायक, सेवेंथ वर्स आणि वैभवी नायक आणि एट्थ वर्स कार्तिक शने. हरे कृष्ण. व्रजे प्रसिद्धं नवनीत चोरम गोपांगणानां चदुकूल चौरम अनेक जन्मार्जित पाप चौरम चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. हरे कृष्ण. या श्लोकातो बिल व्रजभूमींतो प्रसिद्ध नशिले माखन चोर गोपिकाला वस्त्र चोरतलो भक्त जनाले अनेक जन्माचे पाप चोरतलो आणि पूरा चोरंतुले सर्वश्रेष्ठ चोर तो श्री कृष्ण काव मी शत शत नमस्कार करता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कोण श्रीमती राधिकाला हृदय खामतकी, कोण काळे पावसा मोडाचे झगझग पण खामतकी, तगेल पादाश्रय घेतील मात्राक तांगेल पुरे ताप आणि दुःख खामचे तसले चोराग्रगण्याक हांव प्रणाम करता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थर्ड श्लोक. ताका शरण जालेल भक्तांक वाट चुकोनु भोंडोनु घर नाती भिक्षु करतो ऐसला भयंकर चोराक तीन लोकांते खई पडेनी बी खई ऐकनी. चारी श्लोक. केवल तगे नामस्मरण केल्लारी पापाचे एक होड पर्वत शुद्ध करतो ऐसला एक आश्चर्यकर चोराक हाव खई पडेनी बी खई ऐकनी. हरे कृष्ण. अचला आचार्य. हा. चारी श्लोक. केवल तगेल नामस्मरण केलील मात्राक तो पापाचे एक होड पर्वत शुद्ध कोण घालता ऐसले एक आश्चर्य चोराक हाव खई पडेनी आणि खई ऐकनी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओ देवा, ओ चरा, मेगेल आस्ती अंतस्तु धातू आणि जीवन चोरील तू खै धावता हाव तुका भक्तीचे दोरीन धरिल्ले आसा. हरे कृष्ण. संच श्लोक. तू वे यमराजाले भयानक पाश कत्रीतलो तू भिकार भौतिक अस्तित्वाचे पाश कत्रीतलो आणि तू सर्वाले भौतिक बंधन कत्रीतलो जलरी तुक्का तुगेले मोगा भक्तान बांधलेले गांठी कात्रोचे जायना. सातवा श्लोक. मेगेले सकडे कांपिले तसले चोर तुक्का हाव मेगेले हृदय म्हणले जैलांतू बांधून घाला थंय मेगेले अंधकारा निमित्त
कंडापटी काळोखू असता आणि अत्यंत भयानक असतं आणि तू तैची रपका जेता ह्याची शिक्षा तुका. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारागृहे वस सदा हृदये मधीये मद्भक्ति पाश्यामि दृढबन्धन निश्चल सन् त्वां कृष्ण हे प्रलय कोटि शतान्तरेऽपि सर्वस्व चौर हृदयान्नहि मोचयामि. तश म्हणल्यारी हे कृष्णा मेगेल सगळे खांपेल चोरा मेगेल भक्ती पाश केन्ना कै घट्टी जाऊन राबचे निमित्ती तू केन्ना कै ये गेले मेगेले हृदय म्हणलेले कारागृहांतू राबून असुका जत्ता आणि हांव तुका केन्नाकय कोटी वर्ष सोडवायना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतले खुशी जाता ऐकूच्याक. फर्स्ट ऑफ ऑल पुरा चेडवान भारी चंद करून सांगिल्लें आसा. चेडवान चौराष्टकम सांगिल्लें ऐकूच्या खुशी जाल्या री. ताचेकिंत डबल खुशी आमकां ताजे ट्रान्सलेशन ऐकूच्याक मेळटा. आमकां कितकी एजा नंतर आमी कृष्णा कॉन्शियसनेसान तो स्टार्ट करून शिकता आसाची. बट चेडवान मस्त स्मॉल सान एजारीची तांकां एक ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळेली आसा. सो भारी खुशी जाता आसा आणि सुमार इतले कमेंट्स बी येता आसा की भारी चंद कोण पुरो लोकांनी सांगिल्लो म्हणून पुरा चेडवांक हांव हार्दिक धन्यवाद दिता आसा. अशी येवका सेशनांत तू सांगता आणि तुमगेल घरांत बी तुम्ही सकाळी उठून सांजे वेळाक बसून सांगता. ओके. पुरा चेडवांक पुरुषाष्टकम म्हणून श्री बिल्व मंगुळ ठाकूरजीन रचना केलेली आहे. ताचे बघा आम्ही शिकच्या वता आसाची. आयचे आमगेल स्पीकर तुमकां पुरा लोकांक गोत आशिल्ली आमकां सुमार इतले विशयांत तांणी आमकां एनलायटन केलेले आसा. हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी. प्रभुजी तुमगेल बघ एक सान इंट्रोडक्शन दिवच्याक हांव प्रयत्न करता आसा. प्रभुजी तुमगेल कार्मिक नेम महेश पै म्हणून प्रभुजी उत्तर कन्नड जिल्ह्याचे होन्नावर तालुकाचे हळदीपूर म्हणले एक सान हळ्ळी आसा. थंयच्यान आयिल्ले प्रभुजी. इन द इयर 2000 कृष्णा कॉन्शियसनेसांतू तांकां इंट्रोडक्शन जालें बाय द मर्सी ऑफ हिज ग्रेस गौर जगन्नाथ प्रभुजी अँड काउन्सिलर हिज ग्रेस द्वारकाधीश प्रभुजी. इनिशिएशन तांगेले 2003 जालें बाय हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज. आणि त्याच्यानंतर ही सर्व्ड एज अ पुजारी ऍट श्री श्री लक्ष्मीनारायण डेटीज ऍट राधा गोपीनाथ टेम्पल चौपाटी मुंबई. त्यांनी त्याच्यानंतर सर्व्ड एज अ मेंटर फॉर 4 years and right now he is serving around 35 devotee families as a counselor since 2017. आणि त्यांनी संडे सत्संग प्रोग्राम विरारांतू आणि चर्डोवाल प्रोग्राम माय स्कूल गुरुकुल अंडर द गायडन्स ऑफ हिज ग्रेस राधा गोपीनाथ प्रभुजी तांणी ते बी फॅसिलिटेट करून चलून भरते रसाची. मेटेरियल प्रोफेशन तांगेले त्यांनी एक पब्लिसिस्ट ग्रुप म्हणले कंपनींतू फिनान्स डिपार्टमेंटांतू PR एजन्सींत काम करते रसाची. तांगेल फॅमिलींतू तांगेल धर्मपत्नी आणि तांगे एक धू आसा वृंदा म्हणून. वृंदा आतां 8th स्टँडर्ड. माताजी बी तुम्ही पळयल प्रकार सुमार इतले माताजी प्रोग्राम्स आणि चेडोवाल प्रोग्रामांतू सक्रिय जाऊन भाग त्यांनी पार्टिसिपेट करते रसाची. प्रभुजी तुमकां वेलकम. हार्दिक स्वागत अँड ओव्हर टू यू प्रभुजी. हरे कृष्णा. सॉरी म्हाका थोडे लेट जालो लॉग इन करचे. नो वरीज प्रभुजी. आता चौराष्टकम फर्स्ट.
हरे कृष्णा प्रभुजी आमकां एक पडटा माताजी पहिले चौराष्टकम अस्की कसले आसा फर्स्ट प्रोग्राम चेडूमान सांगून जाल्ले प्रभुजी सांगून जाल्ले न्हय? ओके हय, पुरा जाल्ले सिंगल सेशन स्टार्ट जाता आसा म्हळ्यार चेडूमान ओके सांगून बी जाले ताजे ट्रान्सलेशन सेशन बी जाले जाल्ले न्हय? ओके ओके आता स्टार्ट करचे न्हय? हरे कृष्णा ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं सा अद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादां सहगणा ललितां श्री विशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्णा चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा आज आम्ही बिल्वमंगल ठाकूर हांगेले कसल कसल तांणी पुस्तक बरयल्ली आणि तांगेले कॉन्ट्रिब्युशन वैष्णव कम्युनिटीक आणि तांगेले जीवन चरित्र आम्ही थोडे समजून घेवचा पळोवया। आम्ही आज प्रतिदिवस अधिक मासांतू चौराष्टकम रिसाइट करताची ते चौराष्टकम सुद्धा बिल्वमंगल ठाकूरांनी रचन केल्ले आसा। तरी म्हाका अशें दिसलें की तांगेले आमी चौराष्टकम दिवसा सकाळी आणि सांजे वेळी म्हणताची पण तांगेल बदल बी आमकां थोडे आयकुया तांगेल बदल बी आणि तांगेल बदल बी उलोवया म्हण अशें दिसलें। आणि हांवें मुरलीधर चरण प्रभून विचारले ताजे बद्दल आमी एक हे दवरया क्लास। तांणी म्हाका सांगलें तुमी दियाचे म्हणून म्हाका एक ताणें एक अवसर दिला आसा एक सेव करची ताजे खातीर तांकां धन्यवाद। आणि सर्व आयचे क्लासाक उपस्थित सर्वांक म्हगेले दंडवत प्रणाम आसा। आज आमी बिल्वमंगल ठाकूर हे कोण आणि तांणी कस कसल रचन केल्ले ताजे बद्दल आमी उलोवपाचे प्रयत्न करया। हरे कृष्ण प्रभू तुम्ही म्यूट आरसाची बिल्वमंगल ठाकूराले एक सुंदर रचने हांगा वैष्णव कम्युनिटीक तांणी दिल्ले आसा ते म्हळ्यार कृष्ण करणामृत म्हणून एक तांणी ग्रंथ बरयल्ले आसा ते
भगवंताले कृष्णाले आणि राधाराणीले लिले बदल एकदम उच्च कोटीचे आमक जे चैतन्य महाप्रभून जे नॉलेज दिल्ले असा हे त्यांनी चैतन्य महाप्रभून जास्ती करून बिल्वमंगल ठाकूराले कृष्ण कर्णामृताचे रेफर करून आमक हे नॉलेज दिल्ले असा आणि त्यांनी मस्त तांगील बिल्वमंगल ठाकूराक ग्लोरिफाय करताची चैतन्य महाप्रभू सुद्धा आणि तांगील ते रचने कवी त्यांनी मस्त ग्लोरिफाय करताची आणि जयदेव गोस्वामी त्यांनी गीत गोविंद रचना केल्या आणि बी त्यांनी मस्त राधा आणि कृष्णाल बद्दल मस्त त्यांनी ग्लोरिफिकेशन केलं आणि त्यांच्या लिलेबद्दल विस्तार रूपात दिले पण त्यांनी जास्ती पब्लिक अंतू त्याच्याबद्दल त्यांनी प्रचार करनाशिले असल्या कुमारी केवल हे हाई लेवल नॉलेज केवल एक्झॉल्टेड भक्त एकदम हाई लेवल पाविले भक्तांक मात्र त्यांनी त्याच्याबद्दल सांगत आशिले पण हांगा बिल्वमंगल ठाकूरान सर्वांक हे कृष्ण कर्णामृत दिल्ले असा आणि जयदेव गोस्वामीकिंत पहिले बिल्वमंगल ठाकूर आयिले म्हणून त्यांनी हे पुरा नॉलेज तांगेल ते बुकांत दिल्ले असा आणि आम्ही पळवीत चैतन्य महाप्रभू हे शुकदेव गोस्वामी नंतर परीक्षित महाराजाक त्यांनी भागवत कथा केली त्याच्यानंतर ते शुकदेव गोस्वामीकडे ऐकून सूत गोस्वामीनं परत त्यांनी भागवत कथा केली त्याच्यानंतर हे श्रीमद भागवतमाबद्दल भगवंता लिले बद्दल मस्त मध्ये गॅप आशिले त्याच्यानंतर आईल असाची हे जयदेव गोस्वामी आणि बिल्वमंगल ठाकूर आणि वापस ते प्रचार चाल केला असा आणि आम्ही पळवीत चैतन्य महाप्रभू साऊथ इंडिया यात्रा गेलते वेळे त्यांनी श्रीरंगम झाल्यानंतर त्यांनी केरळा वताची केरळा गेलता वेळी त्यांनी आदिकेश्वर टेम्पल आणि अनंत पद्मनाभ टेम्पल वताची अनंत पद्मनाभ मंदिरांत तांका एक पुस्तक मिळता ते ब्रह्मसंहिता आम्ही आता भगवंताला यात्राक ब्रह्मसंहिताचे पठन करताची ते एक अध्याय तो पुरा ब्रह्मसंहिताच्या एक अध्याय तांका थंय ते देवस्थान तो तांका मिळता ते त्यांनी तांगेल बरोबर घेताची त्याच्यानंतर त्यांनी तशीची उडपी गोकर्ण तशी होता त्यांनी पंढरपूर येताची आणि पंढरपूर आयल्यानंतर त्यांनी भीमा नदी स्नान करून भगवंताला दर्शनाक वता असताना तांका एक ब्राह्मणाला ग्रुप बसून डिस्कस करता आशिल्ले त्यांनी ऐकताच त्यांनी ते कृष्ण राजकविराज गोस्वामीन चैतन्य चरितामृतांत ताचे बद्दल उल्लेख दिल्लो आसा थंय अशें दिले की ब्राह्मण समाज सब वैष्णव चरित वैष्णव शकल पोडे कृष्ण कर्णामृत ब्राह्मण समाज सब वैष्णव चरित तांणी एक तांगेले आचरण तांगेले हे वैष्णव एकदम वैष्णवांक हायली क्वालिफाईड आणि हायली तांगेले चरित्र बीचे एकदम वैष्णवांना म्हण आशिल्ले एकदम आताचे ब्राह्मणांना म्हणली एकदम भगवंताले शुद्ध भक्त आशिल्ले त्यांनी ब्राह्मण समाज सब वैष्णव चरित आणि वैष्णवाला एक चरित्र आशिल्ले तांगेल्यांतू आणि ते लोक बसून वैष्णव सकल पोडे कृष्ण कर्णामृत आणि सर्व ते वैष्णव लोक बसून कृष्ण कर्णामृत वाचत आशिल्ले ते वाचत आशिल्ले चैतन्य महाप्रभू थंय राबून ते ऐकताची कितले मनांत वत की ते कृष्ण कर्णामृत ते तांगेले वचून विचारताचे हे कितले सुंदर ग्रंथ हे कोण बरयल्ले
आणि म्हाका बी हाजी एक प्रत मेळताले म्हण सांगतात. कृष्ण कर्णामृत शुनी प्रभुर आनंद होईलो, आग्रह कोरिया पूचे लेखन लोईलो. तांगेला आग्रह कोरनु एक ताने लेखन कॉपी करून घेताचे. आता पळयता आमी तेन्ना एक लेखनाची कॉपी करची म्हळ्यार तेन्ना आमगे हातान म्हणे पेन आणि पेपर्स असलटूची मेळनाशिल्ले. तेन्ना एक हाजेरी पान्ना वयरी आणि बरोवचे आमी पळोवचा पुरो कशी पयलींचे लोक इंक आनी यूज करून कशे करताशिल्ले, बरयताशिल्ले. तशीच तांणी वेगवेगळे पद्दतीन ते कॉपी करताशिल्ले. मस्त टाइम लागताशिल्लो ताका, मस्त दिवस जाताशिल्लो एक एक पेज बरयच्याक बी. तसल्या परिस्थितीन तूं ते कोरगेन तांणी एक कॉपी करून ते घेवन येताचे. आणि ते कृष्ण कर्णामृत 112 श्लोक मात्र आशिल्ले तेन्ना. ते चैतन्य महाप्रभू ते ब्राह्मण लोकांना तांकां मेळ्ळे 112 श्लोकाचे एक शतक अशी 3 शतक आशिल्ले तांतू. ते 3 शतकांत केवल एक शतक मात्र तांकां मेळ्ळे. तांतू केवल 112 श्लोक आशिल्ले. ते एक आणि ब्रह्मसंहिता हे 2 पुस्तक घेवन चैतन्य महाप्रभू पुरी केताच तांगेले पुरा साऊथ इंडिया यात्रा करून. ते चैतन्य महाप्रभूक तितले आवडले की ते पुस्तक आणि ते विचार करताची हे कृष्ण कर्णामृत हे ग्रंथ आसा हे एकदम हाय लेवलात नॉलेज. हे प्रत्येक वैष्णवांगन हे पुस्तक वाचका. कशी प्रभुपादान बी आमकां सांगिल्ले आसा एक पण ते प्रत्येक वैष्णवान हे कृष्ण कर्णामृत वाचका. भक्तीन तू भक्ती बदल राधा राणील बदल कृष्णाल बदल तांकां अर्थ करूंक आसला हे एक पण ते तांणी जरूर हे पुस्तक वाचका म्हणून चैतन्य महाप्रभून बी सांगिल्ले आसा आणि श्रील प्रभुपादान बी आमकां सांगिल्ले आसा. हांगा कृष्णराज कविराज गोस्वामी पण मध्य लीला भितर एक्सप्लेन करताची कर्णामृत समवस्तू नाही त्रिभुवने जहा होय ते होय कृष्ण शुद्ध प्रेम ज्ञाने. हांगा कर्णामृत समवस्तू नाही त्रिभुवने. हे त्रिभुवनांतू कर्णामृत असले वस्तू खंय मेळना तुमका अशें हांगा कृष्णराज कविराज गोस्वामी चैतन्य चरितामृत मध्य लीला भितर सांगतात. पण आम्ही पळयता हे एक ग्रंथ कितले व्हॅल्युएबल आणि कितले वैष्णवांक आवश्यकता आशिल्ले ग्रंथ म्हणून आम्ही अर्थ करून घेता. आणि आमकां चैतन्य महाप्रभू फॉलोअर्स आम्ही चैतन्य महाप्रभून स्वतः हे अधिकृत ग्रंथ म्हणून सांगिल्ले आसा आणि चैतन्य महाप्रभून हे ग्रंथाचे आधारा वयरी मस्त ज्ञान लोकांक दिल्ले आसा. ताजे निमित्त आम्ही पळयता. हे इतले न्ही, हे 2 पुस्तक घेऊन आयले नंतर आणि फर्स्ट रमानंद रायाक मेळताच. रमानंद रायाक मेळ्ळू ताणें सांगताची हे पुस्तकाचे तू कॉपी करून घे. तुका कुठं वेत आम्ही एक पण ते गोदावरी नदी तटान तू राधा आणि कृष्णाल बद्दल आम्ही डिस्कशन करता आशिल्ले आणि तू म्हाका राधा राणी बद्दल कृष्णाल लिले बद्दल सांगता आशिल्ले नॉलेज दित आशिल्ले. ते उठूच ताणें उडगास करताचे. ते उठूच सांगिल्ले आसा ते सेम टू सेम कृष्ण कर्णामृता भितर तुका मेळटाले. ते उठूच नॉलेज हांत आसा. आनीची हाजी एक कॉपी करून घे. तांकां आनीची स्वरूप दामोदर प्रभू आणि हे वासुदेव दत्त अशी तांगेले ते इंटिमेट सर्कल आसा तांकां उठूची चैतन्य महाप्रभू सांगताची की हाजी कॉपी करून घ्यायची. हे अत्यंत प्रमुख ग्रंथ आसाची आणि ब्रह्मसंहिता हाका तत्व ग्रंथ म्हणून सांगताची. आणि हे कृष्ण कर्णामृत कृष्ण प्रेमाचे रिलेटेड आसा. आणि हे दोन्हीच ग्रंथ कॉपी करून हाजे बद्दल सर्व वैष्णवांक तुम्ही नॉलेज दिवका आणि सर्व वैष्णवांना हाजे हे पुस्तकाचे उपयोग करका म्हणून चैतन्य महाप्रभून स्वतः सांगितलं आसा. आणि हे पुस्तका वयरी
चैतन्य दास म्हणून तांणी शिवानंद सेन हांगले चेल्ले आशिल्ले तांणी तांकां ग्रेट स्कॉलर म्हणून स्वतः चैतन्य महाप्रभून तांकां अवॉर्ड दिल्लो आसा कसला की मारी चैतन्य महाप्रभू स्वयं भगवंत आशिल्ले आणि ते सानपणीतू 10 की 12 वर्षांनी तांणी संस्कृत टीचर जाले तांणी 12 वर्षांनी तांणी शिकोवचा सुरू केल्ले चेडवांक संस्कृत तितले हाय लेवल स्कॉलर आशिल्ले आणि तांणी शिवानंद सेनाले हे चेल्ल्याक चैतन्य दासाक तांणी सांगितले तू एकदम स्कॉलर आसा म्हणून तांणी स्वतः तांकां सांगिल्ले आसा तांकां आशीर्वाद दिल्लो आसा आणि तांणी फर्स्ट कॉमेंट्री हे कृष्ण कर्णामृतावर तांणी बरयल्ले आसा दुसरे कॉमेंट्री कृष्णदास कविराज गोस्वामी स्वतः बरयल्ले आसा ताका सारंग रंगदा म्हणून नाव दिल्लें आसा कृष्णराज कविराज गोस्वामी तांतोटूची तांणी बिल्लो मंगल ठाकूर लाईफ हिस्ट्री फोटो सांगिल्ले आसा आणि थर्ड यदुनंदन दास चैतन्य लिले मित्रां ताची यदुनंदन दास म्हणून आशिल्ले तांणी हाजे अशें मस्त लोकांनी कृष्ण कर्णामृत इतले एक बेस्ट ग्रंथ की मारी मस्त लोकांना हाजे बद्दल टिप्पणी दिल्ली आसा मस्त लोकांना हाजे बद्दल कॉमेंट्री बरयल्लो आसा हे मस्त इतले तांणी बरयल्ले बुक्सांतू सर्वश्रेष्ठ मारी कृष्ण कर्णामृत म्हणून आमी सांगितलं आणि आम्ही उपदेशामृत पुस्तकांतबीची 11 श्लोक आणि दिल्ले आसा रूप गोस्वामीन त्या 11 श्लोका भितर एक श्लोक आसा तन्नाम रूप चरितादी त्या बी तांणी कृष्ण कर्णामृताचे रेफरन्स घेवन केल्ले आसा पण सर्व गोस्वामी लोक चैतन्य महाप्रभू आणि रमानंद राय सर्व भक्तांनी हे बिल्लमंगल ठाकूराले हे तांगेले वर्क आणि तांगेले पुस्तक ताजे बद्दल तांणी मस्त ग्लोरिफिकेशन केल्लें आसा आणि कॉमेंट्री बरयल्ले आसा आणि सर्वांक ताजे बद्दल ज्ञान दिल्लें आसा आणि आम्ही आयकताची केन्नाची कृष्णालगिंताची राधाराणी आम्ही सेव करता आणि राधाराणी निमित्त आमकां कृष्ण मेळचा शक्य आसा आम्ही आयकताची आणि राधाराणी कृष्णाक मोहित करताली आम्ही केन्ना येता कृष्णाल नाम मदन मोहन म्हणून आम्ही ऐकलं आसा मदनाक बीज मोहित करतलो मदन कामदेव सर्वांक मोहित करता आणि ते कामदेवाक स्वयं कृष्ण मोहित करता ताजे खातीर कृष्णाल एक नाव मदन मोहन म्हणून पण राधाराणी नाव कसले मदन मोहन मोहिनी ते मदन मोहनाकची ते कामदेवाक मोहित करतालो मदन मोहनाक बी मोहित करताली राधाराणी हे आम्ही केन्ना आयकताची मदन मोहन मोहिनी हे सर्वांची राधाराणी बद्दल नॉलेज हे आमकां पयलींच नाशिल्ले हे चैतन्य महाप्रभून आमकां नॉलेज दिले हे चैतन्य महाप्रभून हे नॉलेज रेफरन्स घेवन दिले हे कृष्ण कर्णामृत कर्णामृतांतू आणि चैतन्य महाप्रभू किंताची मस्त पहिले येयले जयदेव गोस्वामी आणि बिल्वमंगल ठाकूर हे सर्व मस्त तांगेलकिंता पहिले येयले आसाचे आमकां वैष्णव कॅलेंडरांतू मस्त वैष्णव लोकांना आमकां नाव आसायची तांगेले आविर्भाव तिरोभाव बद्दल आसा पण सर्व लोकांले त्या वैष्णव कॅलेंडरा भितर दिवच्याक शकना कसला तांतू त्या दिवस नुपुरजाताचे तितले वैष्णव आसाचे चैतन्य चरितामृताचे ताचे मस्त पहिले बीच मस्त लोक येवन गेल्ले आसाचे आणि तांणी बी मस्त वैष्णव लोकांक ज्ञान दिल्ले आसा पण उट्टू लोकांले हे तांतू वैष्णव कॅलेंडरांतू येना म्हणून मस्त लोकां बद्दल आमकां तितलं माहिती ना पण आम्ही एक पुस्तक आणि एक भक्ताले मुखांतुलान आम्ही आयकत ताची तेन्ना आमकां कळटा असल बीच एक वैष्णव आसाची आणि तांणी बी आमगेले खातीर मस्त तितले त्याग केल्ले आसा मस्त तितले आमकां ज्ञान दिल्ले आसा तेवटा आमकां दिसून येता तांतू आणि आम्ही आयकुचा चैतन्य अनंत पद्मनाभ देवस्थानांतू आम्ही आयकुचा पुर
केरळांतू फेमस देवस्थान ते अनंत पद्मनाभ गुरुवायूर देवस्थान नंतर ताचे नाव आम्ही ऐकताचे त्या देवस्थानाचे फर्स्ट पुजारी हे बिलोमंगल ठाकूर आशिल्ले पण आमकां हे बी मस्तका गुर्तुरताले पण म्हाका तरी गुर्त नाशिल्ले हेजे बद्दल हांवें हे भक्तिरसामृत महाराज जाले लेक्चरांतू ऐकले त्यांनी सांगले की हे अनंत पद्मनाभ टेम्पलाचे भक्तिरसामृत महाराजांना सर्व बिलोमंगल ठाकुरा बद्दल मस्त त्यांनी स्टडी केले कसला की मारी मस्त लोकांना तांका हे केले रिक्वेस्ट केली की आमका कृष्ण कर्णामृता बद्दल ज्ञान जावका आणि बिलोमंगल ठाकुरा बद्दल आमकां थोडं नॉलेज जावका म्हणून ताजे खातीर त्यांनी डीप स्टडी करून तांकां ताजे नॉलेज दिवचे खातीर स्टडी करतना त्यांनी हे सांगिल्लें आसा अनंत पद्मनाभ टेम्पलाचे पयलींचे पुजारी तांणे आशिल्ले आणि इतले न्हय तांणी द्वारकाधीश टेम्पल बी फाउंड केल्ले तांणीची द्वारकांत ते फाउंडर असायचे ताजे आणि त्यांनी ते हँड ओव्हर केले हरी ब्रह्मचारी म्हणून ते बी त्यांनी हांगा सांगिल्ले असायचे पण हांगा त्यांनी मायावादी आशिल्ले शंकराचार्याले अंत परंपरेंतू त्यांना आशिल्ले ते मायावादीच्यान त्यांनी भक्त कशी जाले की मारी ते राजा कुलशेखर किंग कुलशेखराले कृपेन त्यांनी हे भक्ती मार्गांत येताची वैष्णव आणता येताची मायावादीतून त्यांनी वैष्णवाला आणता येताची तेन्ना त्यांनी एक श्लोक बरयल्लो आसा अद्वैत विधिपति कैरूपास्याः स्वानंद सिंहासन लभ्य दीक्षा शठेन केनापि वयं हटेन दास्य कृता गोपवधू विटेन हांगा तांणी सांगिल्लें आसा हांव अद्वैत वाद प्रचार करता आशिल्लो एक अद्वैत फिलॉसॉफीचे आणि तांतू भितर म्हाका दीक्षा घेवन हांवें एक गुरू जाल्लो आनी लोकांक उठूचे अद्वैत ज्ञान दित आशिल्लो पण म्हाका कृष्णान म्हाका कशी तरी करून एक फोर्सफुली म्हाका चीटिंग करून आणि मोस्ट एकदम होड चीटर आसा कृष्ण मारी ताणें म्हाका हे अद्वैतवादांतून म्हाका वैष्णव बनयल्ले म्हणून तांणी त्या श्लोकांत सांगताचे आणि आम्ही पळयत हे खंयचेची भक्तीचे लेवल आदो शब्दांतून भगवंताला प्रेम मस्त स्टेप्स आसाचे 9 स्टेप्स आसाचे ते 9 स्टेप्सांतू कोणी कोणी भाव भक्ती पर्यंत गेल्ले आसाची त्यांनी सुद्धा सकला येवच्या शकताची म्हणून आम्ही हांगेले लिलेंतू पळयत बिलोमंगल ठाकुराला पहिले भरत महाराजाला बी आम्ही ऐकूच्या पुरो स्टोरी भरत महाराज बी भाव लेवलार पाविल्ले ते हिरणावर ते आसक्त जावन परत त्यांनी सकला येताची पण भगवंत केन्ना तांकां सोड दिना भगवंत सांगता स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायतो महतो भयात म्हणून सांगिल्लें आसा भगवंताने थोडे पण मागील भक्ती केल्ली आसा हांव तांकां कसलेची होडोड कष्टांतून हांव पार करता म्हणून भगवंत सांगताची हांगा आनी थोडे भक्ती न्ही आनी भाव लेवलावर पाविल्ले आसाची तेन्ना आमी पळयत हे तांगेले जिवनांतू कसन जातकी म्हळ्यार फर्स्ट तांणी एक संन्यास आशिल्ले तांणी पहिली जल्मांतू तांणी संन्यास आशिल्ले आणि तांणी भागवत सप्ताह करता आशिल्ले भागवत सप्ताह मस्त करून तांणी भागवत सप्ताह करचे हजारो लोकांक प्रसाद वितरण करचे हे उठून तांणी करता आशिल्ले आणि तांतू तांकां एक प्रकार आनंद येता आशिल्लो आणि तांणी तशी करता करता तांगेले ती धनाचे अभाव जाता तांकां कशे आतां भागवत सप्ताह करचे कशी लोकांक कुटुची प्रसाद वितरण करचो तांणी ते विचारांत आसतना तांकां एक राजकुमारीले शव घेवन वता आशिल्ले दिसता आणि ताजे बरोबर ते स्मशाना वताचे स्मशाना गेल्यार ते राजकुमारीक जळूचाक ते चिते वयर दवरले
पण तिगेले आंगान तू फुल्ल आभूषण घाल्ले आसा. फुल्ल आभूषण घालून तिका जळोवच्याक ते हाजे वयर दवरले आसा लाकडा वयर. तेन्ना तो विचार करता आता ही मेलिली आसा, आता मेलिले हाका कसले व्हॅल्यू ना, आता ती ते जी शरीरा वयरी तांणी आभूषण घालून कसं लागते जळयत आसाची म्हण हागेल मनात विचार येता. पण तांगेल ते राजाला तो जावन अशी विचारतच ना कसले हे करतच ना तांगेले हे हाजेन तांणी करता आसताचे. हो राबिलकन विचार करत होता आणि रात्री येऊन ते उठ्ठूची भांगर काढचे तरी रात्री ते स्मशान येऊन उठूची भांगर उठूची तिगेले गळ्यात काढता असताना एक ताका वाणी ऐकता. ते आत्मा ते चिल्लिले आंगान तसले 18 वर्षां चिल्ली आशिल्ली आणि तिका अल्प आयु तिगेले मृत्यू जाता. ती तिगेले आत्मा उलयता तुका भागवत सप्तकाच्या पयस जावका वय तुका धनाची आवश्यकता आसा, पण तू हांगच्यान कसले हुरचा ना मगेल आंगान तुला काण घेवन आणि मगेल घरा कण वच थंय मगेले हांवे मगेल रुमान तू एक डब्बो आसा आणि तू तुची आभूषणांनी दवरला आसा आणि ते घेवन वचा आणि तुगेले भागवत सप्ताह कर म्हूण सांगता. तो तशीची खुशीन घरा कण वता थंय तेगेले बापयल्याक सांगता आणि बापय तशीची तो डब्बो मेळ्ळी की बापेक कळता हा तेणे सांगेल बराबर आसा म्हणून तो डब्बो दिता खुशीन आणि ताजेन तो भागवत सप्ताह करताना थोडे दिवसान ते बी संपता आणि परत तो स्मशान येता आणि ते वापस आभूषण काडचा वता. तेन्ना ते आत्मा ताका शाप दिता. तुका हा पयलीं सांगिल्लें आसा हांगे येवच्या ना कसले काडच्या ना तरी सुद्धा परत तू आयिल्लो आसा, पण तुका नेक्स्ट जल्म घेवचा पडटलो तुवें. तसल्या आत्ता तुका भगवत धामा वचच्याक साध्य ना कसल्या म्हळ्यार तुवें परत आनी चूक केल्ली आसा. ताजे खातीर तू स्त्री लंपट जावन पुढच्या जल्मांत येतालो आणि नंतर भगवंताल्या कृपेन तू भगवत धामा येतालो म्हूण सांगून ती सांगता. आणि तशीच पुढच्या जन्मांत तू तांणी चिंतामणीले मागशी पडताची. ती स्वतः चेल्ली चिंतामणी रुपारी जन्मा येता आणि ही हा बिलोमंगल ठाकूर ते चिंतामणीले मागशी पडताची. आणि अशी की तिगेल वर तिका तांकां आसक्ती उरतकी म्हळ्यार स्वतः तागेल बापय घरान तू मेलिल्लो आसा त्या टायमार सुद्धा खंयचेची तांगेले रिलेटिव्स लोकांनी आणि पंडित लोकांनी ताका सांगले की आजी खंय वचचा ना तुवें आणि ह्या चिंतामणीक विसर आजी आणि खंय वच नाका आज हांगा तुगेले बापायले मृत्यू जाल्लो आसा. आणि जोरान तेन्ना पावस पडता आशिल्लो भायर आणि नदी एक पार करून चिंतामणीक मेळच्या वचचें आशिल्लें ताणें. ती वेश्य आशिल्ली चिंतामणी आणि ते नदीक बी पूर आयिल्ले आशिल्ले मस्त व्हड पावस येयले निमित्त. जालकीची तांणी आयकनाशिन बिल्वमंगल ठाकूर ते नदीन तू उडी मारून कसल हाता मेळ्ळे ते धोर घेवन तशीची चिंतामणी काण वताची. पण थंय चिंतामणी ती विचार करता आशिल्ली की आजी खंयचे परिस्थितीर हे हांगा येवचे साध्य ना. कसल्याक म्हळ्यार आज मस्त पावस पडता आसा नदीक पूर आयिल्लो आसा म्हणून ती लाईट बीट बंद करून विंडो आणि सर्व दरवाजांनी क्लोज करून ती न्हिदता. पण हो दरवाजे क्लोज आशिल्ले निमित्त विंडो तुलान भितर वता आणि भितर गेले नंतर तागेल्या आंगाक मस्त वास येत आशिल्लो. तेन्ना ती चिंतामणी उठून सांगता तू आयल कशांगा. तसल्या मग आजी खंयचे परिस्थितीर ती नदी कोणाला क्रॉस करचे जायना अशी पूर आयिल्ली आसा आणि हांव दरवाज बी बंद दवरले आशिल्लो आणि तू मध्य आयल कशी म्हणून ती विचारता का. तेन्ना तो सांगता हांव नदीन तू उडी मारले नंतर म्हाका कसले हातात मेळ्ळे हांव धरले आणि नदी क्रॉस केले. नंतर कळले म्हाका ते एक मड आशिल्ले कोणाल केले
ते होळ नव्हता आशिले हांव ताका लाकूड म्हणून समजून ताका धरून घेतलंय आणि हांव नदी पार केले. तशीच हांव हांगा आयले की घरा दरवाज बंद आशिल्लो म्हणून हांव एक राज्य म्हणून समजून एक सरपाक हातात धोर घेवन हांव विंडो क्रॉस केले. हे उठो सांगता आणि हे उठो आयकून चिंतामणी एकदम आश्चर्यचकित जाता. ती विचार करता कसले हानी एक मुगेले म्हाका मेळचे का तरी इतलो उठूची त्रास घेवन हांगा आयल आसता. कसल विचार हा गेलो कसल हे म्हणून तिका आश्चर्य जाता. ती सांगता हे केवळ तू चामडीक इतला आसक्ती जावन तू इतलो उट्टूचे कार्य केल्ले आसा इतला आसक्ती तू भगवंताल वयर केल्ले आशिल्लो जाल्यार तू आता खंय वचून पावत आशिल्लो अशी तांकां अशी ती ताका सांगता. ते एकच वर्ड तागेले पुरा जीवन चेंज करता. हांगा आमी पळयता केवळ एक वर्डान ते कंप्लीट रिनाउन्स जाव कोरून संन्यास जावन इतले व्हड एक बिल्वमंगल ठाकूर जाताची म्हळ्यार हाजी मागशी कसल आसकी मारी तांणी मागशी जल्मान तू मस्त पुण्य करून तांणी भाव लेवल पर्यंत पाविल आसायची. तांगेले कसकी एक सांचे चुकी निमित्त तांणी हे कार्य करत आशिल्ले आणि हे भगवंताक तस आणि भगवंत तांगेले शुद्धीकरण करून तांकां भगवंता मावची तरी तांकां ते एक परीक्षा घेताचे म्हणून आमकां कळटा. ताजे नंतर ते भगवंताक मेळच्याक वताचे. ते चिंतामणी सांगता वृंदावन वचून भगवंताले भक्ती करायची. तुम्ही कसला इतलो वेस्ट करता तुम्ही हा टाइम आणि ती स्वतः पण रिनाउन्स करून जीवन ती पण भगवंताला भक्तीत लागता. हांगा पळयता तांणी वताचे वृंदावन वताना कसं की मध्ये एक त्या नोटूची व्यवस्था नाशिल्ली हांगा बस रोजची जावं कसल्या रोजची तांणी चमकून वचचे आशिल्ले उठूकडनं. चमकून वता वता वेगवेगळे ठिकाणी तांणी राबत आशिल्ले. थंय कोणी तांकां अतिथी म्हणून स्वीकार करून तांकां व्यवस्थित जेवणाचे हे व्यवस्था करता आशिल्ले. तशी एक कण मध्ये तांणी गेलेले थंय एक घोव बायल राबता आशिल्ली आणि तांणी एक जमीनदार आशिल्लो तागेली घराकण वताची. तांणी ताका स्वीकार करता. तांणी वृंदावन वता आसाचे एक साधू तांकां दिसता तसं लाग तांणी उठू रिनाउन्स करून साधू वेशार आशिल्ले आणि भगवंताले मेळच्याक वता आशिल्ले. तांकां पळोवन तांकां दिसता एक हा साधू आसा आणि भगवंताला दर्शनाक वृंदावन वता आसाची म्हणून तांकां तांगेले वरी गौरव हे उठे येता आणि तांकां सांगता तुम्ही कसले तुमकां सेव करता तुमगेले कसले कशे हांव सेव करूं आणि तुम जे काही सांगताची ते आम्ही करच्याक तयार आसाची म्हणून तांणी वचन दिताची. तशीच तांणी तांकां थंय राबच्याक आणि तांकां प्रसाद व्यवस्था उठू करताची. त्याच नंतर तांणी तांगेली मागशी तागेली बायलेली मागशीची ते बिल्वमंगल ठाकूर फिरत आशिल्ले तेन्ना ती तागेले ते जमीनदार बायलीक दिसता हाय साधू संत दिसताचे पण मुगेल मागशी कसला फिरता आसाचे तांकां डाऊट येता. तशी तांणी तांगेली घोवा वचून सांगताचे अशेशी ते मुगेल मागशी फिरताची म्हाका पळयता उरताची आणि तुम्ही विचाराचे कसला तांणी तशें करताचे म्हणून. ते जमीनदार तांकां विचारताचे कसला तुम्ही तशें करताचे तेन्ना ते सांगताची म्हाका तुगेले पत्नी बरोबर तुगेले बायली बरोबर भोग करच्या इच्छा जाला पण तांणी इतले एक विसरून वताचे की कसले एटिकेट असर विसरताचे त्या टायमार कसला तांकां वपास ते चिंतामणी बरोबर तांणी उरत आशिल्ले तसले ते एक प्रकारचे आसक्ती वपास जागृत जाता आणि ते विचार करना हांव कोणाला उलयत आसा कशें उरले का कसले विचार करनाशिना ते सीधा उलोवन सोडताचे अशें. पण तेन्ना ते जमीनदार बीची तांणी बी भक्त आशिल्ले तांणी भगवंताला प्रार्थना करताची आमकां भगवंताची परीक्षा घेता असं दिसता अशी म्हणून. आणि कसले असल्यार भगवंता वयर सोडे आम्ही भगवंत ताचे पळोवन घेताले म्हणून तांणी भगवंताला प्रार्थना करताची. पण हाका आमी ना म्हळ्यार हे साधू संत आसाची कसले आमी करचे जायना हे करचे जायना तांकां बीची हा वचन दिल्लें आसा तांकां कसं सेव करचे बद्दल म्हणून तांणी
तुगेला पत्नीक बायलेक सांगतात त्यांनी तागेले इच्छे पूर्ण कर म्हणून. त्यांना तिगेले कक्षान तू ते बिल्वमंगल ठाकूर गेल्या नंतर तिका आवय म्हणून संबोधन करतात. कंप्लीट चेंज जाता तिका पळयली की ती विचार करता आता दुसऱ्याच्या विचारांना मग बरशी उलयत आशिल्ले आता कंप्लीट हे चेंज जावन म्हाका आवय म्हणून हे करता आसाची. आणि तुगेले मातेचे 2 पिन्न आसाची ते म्हाका दी म्हणून सांगतात तिगेले. ती तिगेले पिन्न काण तांगेले हातान दिता आणि ते दोन्ही पिन हातांत घेऊन ते बिल्वमंगल ठाकूर थंय तांगेले एद्राकाची घोबायला एद्राकाची तांगेले दोळ्यान तू दोन्ही पिन्न घालून घेताची आणि दोळे काण घेताची. आणि त्यांनी सांगताची मगेले आणि कृष्णाले भक्ती मध्ये हे दोळे म्हाका त्रास दिताची. खंय पळयले कोणाक पळयले की म्हाका हो विचार मनांत येता आणि ताजे खातीर हे दोळे मागेले भक्ती मार्गान तू विघ्न दिता असा म्हणून ते दोळे नाका म्हाका म्हणून ते काण घेता. तशी तांणी कसरेची विचार तांकां बीच आश्चर्य जाता कसन केले हाणे म्हणून तांणी विचार कर पर्यंत आणि त्यांच्यान वताच वृंदावनाक. आता तांणी कंप्लिटली ब्लाइंड जाल्ले आसाची असल परिस्थिती तांणी वृंदावनात तांकां रस्ते बी गुतना कशे वचचे कसले गुतना तांणी रस्त्यार वता एक सान चरडू येता आणि तांगेले हात धरून तांकां घेऊन वता. चमकत तांगेला उलयत स्टोरी सांगत तांकां घेऊन वता. वचून वृंदावन आयल कीची तांगेले हात सोडून ते वताचे धावन वता. तेन्ना भगवंताले हाताचे टच जाल्ले निमित्त बिल्वमंगल ठाकुराक तांगेले वरे प्रेम आणि हे जागृत जाता आणि तांणी उलोवच्यान तू आणि तांगेले हाताचे स्पर्शा निमित्त तांकां थोडो डाऊट येता की हे कोणी साधारण व्यक्ती न्ही म्हाका दिसता स्वयं भगवंताची एक सान रुपारी आयला असं दिसता म्हणून. आणि तेन्ना आयचे पोस्टरांत बीची आमी पळयत भगवंताले हात तांणी अशी पकडलेले दाखयले मुरलीधर चरण प्रभूने मस्त पोस्टर बनवून पडलेलं असा. ते भगवंताक तांणी पकडताची पण एक ताजे नंतर पण आता सोडून गेल्ले असाची पण आनी वृंदावनापर्यंत सोडून घेणे तांणी वताची. ताजे नंतर वृंदावनान तू आयल नंतर तांकां जेवणा व्यवस्थे राखचे व्यवस्थे कसले कोण करताले तांणी एक कुर्ड असायचे तांकां कसले दिसना एक वय जाल्लो आसा. तसले परिस्थितीत तू तो चिचल्लो कृष्ण तांकां येवन उलयता तुमकां राखची व्यवस्था केल्ली आसा तुमकां तुमगेले खातीर हांव दूध घेवन आयिल्लो आसा. तांकां दिवसाची दूध हाडून दिवचे तांगेले जेवणा व्यवस्था करची उठून कृष्ण स्वता चल्लेल रुपार येवन करता उरता. पण केन्ना तांणी तांगेले हात आंगाक टच करच्याक तो चल्लो दिना. एक दिवस मात्र तांणी कृष्णाक पकडताची आणि तेन्ना तांकां कळता हो स्वयं कृष्ण मगेली सेव करता आसाची म्हणून तांकां कळता. तेन्ना तांणी कृष्णाक पकडच्याक प्रयत्न करताचे आनी तांणी कृष्ण तांगेले हात सोडून धांवन वता. तेन्ना तांणी मस्त श्लोक बरयल्लो आसा तांकां ते सांगताची हांव एक कुरुड आसा आनी हांव एक म्हातारो आसा म्हणून म्हगेलो हात सोडून तुम्ही तू धांवता आसा आनी तू यंग आसा तू धांवित आनी म्हाका धांवचे जायना आनी म्हाका दीस बी ना तुम्ही खंय आसात तू खंय आसा असले म्हणून. पण म्हगेले हृदयान हांव तुका बांदून दवरले आसा हे हृदयान तू बांदून दवरले आसा हे हृदयान तुका धांवच्याक साध्य ना अशें म्हणून तांणी सुंदर श्लोक बरयताचे. अशी भगवंताले तांणी मुखारचे श्लोकांत बी मस्त तू बरयल्ले आसा हे भगवंताले शुद्ध भक्त तांकां हे मुक्तीची बी आशिना तांणी सांगताचे स्वतः भगवंत त्या भक्ताला कतरी येताची हांगा दूध घेऊन येता असा व्यवस्था करता असा स्वयं भगवंत तसले लोक मुक्तीची बी आश कसले करतले. भगवंत सांगताचे हांगा नेहा विक्रमनाशोस्ति प्रत्यवायुन लभ्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायतो महतो नी
हंतू सांगेल असा खंयचेच परिस्थिती हांव भक्तांक भक्ताले हांव खंयचेच त्रासांतून हांव हे करता आणि भक्ताले रक्षण करता. अनेक दुसरे एक श्लोकांत म्हाका हांगा लक्ष येतना अनेक श्लोकांत भक्तांक खंयचे परिस्थिती हांव रक्षण करता म्हणून भगवंत हांगा सांगिल्लें आसा. ते प्रमाणे भगवंत असल परिस्थिती भक्त कसलेच ತೊಂದರೆಂತ आशिल्ली भगवंत स्वतः येऊन तांणी रक्षण करताची म्हणून आमी हांगिले बिल्वमंगल ठाकूराल्या स्टोरीन तू कथेंत आमी ऐकू येता. पण तसले आम्ही आर्टिफिशियली प्रभुपाद सांगता आमकां आर्टिफिशियली आमी असले हे करचे ना. भगवंत आमकां केन्ना रक्षण करताले म्हणून आमगेले कर्तव्य आमी हे करचे ना. कसल्याक म्हळ्यार आमगेले लेवल आणि बिल्वमंगल ठाकुरा लेवल विंगड आसा. आमी ते लेवलार गेले तर ऑटोमॅटिकली आमी त्या प्रमाणे उरताले आणि भगवंत आमगेले रक्षण करताले ते विंगड विषय. पण आमी कॉपी करचे जेव्हा हे करचे जेव्हा करचा ना असल भक्तांक तेवढं हाय लेवलाचे भक्त सच. आणि खंयचे परिस्थिती भगवंत असल भक्त खंयचे त्रासांत आसाचे थंय भगवंत तुरंत उपस्थित उरताचे. त्यांनी नारद मुनीक बी सांगिल्लें आसा नायम तिष्ठामि वैकुंठे योगिनाम हृदयेष्वा यत्र गायन्ति मद्भक्त तत्र तिष्ठामि नारद. हांगा बिल्वमंगल ठाकूर भगवंताले सुंदर सुंदर भजन करता उरताशिले. भगवंताले सुंदर सुंदर कथेचे कथे करताशिले. हांगा सांगिल्लें आसा तांगेले गुरु महाराज सोमगिरी म्हणून आणि सोमगिरी तांगेले गुरुन तांकां एक नाव दिलंय ते लीला शुक म्हणून. लीला शुक शुकदेव गोस्वामी नंतर दुसरे शुक म्हळ्यार हे लीला शुक. तांणी सांगताशिले कशे आमचे श्रीमद भागवतमान तू पहिले स्कंदान तू पहिले चॅप्टराचे 3rd श्लोक आम्ही पळवित निगम कल्पतरुर गलितम फलम शुकमुखात अमृत द्रव संयुतम. खंयचेची फ्रुट्स किरान ताका टच केल्यार ताचे स्वाद कशे वाढता तशीचे श्रीमद भागवतम हे शुकदेव मुनीन ताका सांगिल्ले निमित्त ताजे आणखीन टेस्ट वाढील आसा. तशीची हांगबीची राधा आणि कृष्णा लिले सांगताना बिल्वमंगल ठाकूर ताचे टेस्ट इतले वाढत आशिल्ले की ताजे खातीर तांगेले गुरून तांकां लीला शुक भगवंता लिले सांगचे कीर्तू म्हणून तांकां लीला शुक म्हणून नाव दिल्लें आसा. तशीच तांणी सांगताची हे कृष्ण कर्णामृतामध्ये गुरु हे आमकां भगवंता बद्दल ज्ञान दिताची. अशी 3 प्रकाराचे गुरु आमगेल्या जिवनांत येताची. एक गुरु शिष्य परंपराचे परम गुरु कृष्ण आसाची आणि कृष्णा नंतर तांगेले परंपरा त्या परंपरा भितर गुरु शिष्य परंपरा भितर येताची ते गुरु. प्रभुजी म्यूट दिला तुम्ही. एक वाट दाखयताले गुरु आसाची. एक वाट दाखयताले गुरु म्हळ्यार आता एक्झाम्पल आम्ही पळयत चिंतामणीन कशी वाट दाखयली. भले ती एक वेश्य आशिल्ली पण तिणे हाका एक वाट दाखयली आणि बिल्वमंगल ठाकूर इतले व्हड एक संत जाले. तशीच ಕೆಲವು लोक आमगेले जीवनांत येताची तांणी आमकां एक वाट दाखयताची आणि ते वाटेर वता वता आमी भक्त जाताची आणि तांणी वाट दाखयल्ले लोक केन्ना केन्ना भक्त उरनाची आणि भक्त जायनाची बी तांणी. पण तांणी आमकां दुसऱ्यांक तांणी मार्ग दाखोवन ते भक्त जाताचे. एक पण ते शिक्षाष्टकम प्रभू तांगे लेक्चरान सांगताशिल्ले 2 लोक एक रुमान उरताशिल्ले आणि तांणी तांतू एकलो दोग लोक हांगा वताशिल्ले हांगा केन्ना केन्नाची इस्कॉन मंदिराक वताशिल्ले
आणि त्यांचे लेक्चर वगैरे ऐकत आशिल्ले पण तांकां एकलो आशिल्लो तो जास्त इंटरेस्ट घेनाशिल्लो पण दुसऱ्याक जास्त मस्त इंटरेस्ट आशिल्ले आणि ते दुसऱ्याक तो केन्नाच सांगता आशिल्लो की उठ उठ आता मंगळारती टाइम दिलो तुका मंगळारती वच आशिल्ली वच वच पूण ताका जाग येत आशिल्लो पण आनी हो न्हिद आशिल्लो पण असल लोक पाथ प्रदर्शक म्हळ्यार ताका रस्ते दाखयताले लोक पण तांणी स्वता करना की दुसऱ्याक तांणी व्हरच्याक प्रयत्न हे करताचे आणि दुसरे आसाचे शिक्षा गुरु मस्त आसाचे मस्त लोक आमकां तांणी स्वता बी भक्त उरताची आणि दुसऱ्यांक बी भक्ती मार्गान तू वच्चाक सहकार करताची अशी 3 प्रकाराचे आमगे जिवनांतू भक्त येताची ताजे तांणी सांगितले कृष्ण कर्णामृतांतू गुरुतत्वा बद्दल सांगितले आसा पहिले सुरवातीक आणि चिंतामणी बद्दल बी तांणी ग्लोरिफाय करताचे हे चिंतामणी मगेले एक शिक्षा गुरु इतले न्ही आणि एक रस्ते दाखयताली एक गुरु जावन मगेले जिवनांत आयली आणि तिगेल निमित्त हांव हाजी कृष्ण भक्तीन तेवच्याक साध्य जाले म्हणून हांगा तांणी तिगेल बीची ग्लोरिफिकेशन करता बिल्लमंगल ठाकूर असले बिल्लमंगल ठाकूराले जीवन चरित्र सांगच्या गेल्यार मस्त आसा आणि तांणी श्रीमद चैतन्य महाप्रभू सुद्धा तांगेल बद्दल मस्त ग्लोरिफिकेशन केल्ले आसा रमानंद राय आणि वासुदेव दत्त आणि हे स्वरूप दामोदर प्रभू सर्व लोकांनी तांगेल बद्दल ग्लोरिफिकेशन केल्ले आसा आणि मस्त वैष्णवान चैतन्य ट्रीन तू कितले मेन वैष्णव आसा सर्वान तांगेल बद्दल तांगेल ते कृष्ण कर्णामृता बद्दल टिप्पणी लिहिल्ली आसा आमी पळयत बिल्लमंगल ठाकूर खंयचे लेवलाचे आशिल्ले म्हणून आमी हांगा विचारता आणि तसले तांणी हे सुंदर अष्टक बरयल्ले आसा चौराग्र पुरुषाष्टकम म्हणून आणि कितले सुंदर तांतू एक पंक्ती आमी वाचताची आणि अर्थ आमी दिवसा दिवसाची सर्व लोक ताजे पठन करता आसाची ताजे अर्थ सांगता आसाची आमी पळयत तांचे कितले गूढ अर्थ आसा आणि कशे तांणी ते रचन केले ते आमी पळयत आणि आमी तांतू पळयत कसले प्रकाराचे चोर तो ते चोरान असल प्रकार चोर खंयचेची जगांतू आमकां मेळच्या शकना कसल्याक म्हळ्यार बाकी लोक तुची अनुकरण करताची हांवें कृष्णान माखन केल्ले खाल्ले आणि कृष्णान गोपील वस्त्र चोरी केली ते लोक ताचे अनुकरण करच्याक प्रयत्न करताची पण एक चोरी कृष्ण करता ते कोणाला करच्या साध्य ना ते आसा अनेक जन्मा जित पाप चोरम चौराग्रगण्यम पुरुषम नम त्या चौराग्रगण्य कसला म्हणता की भगवंताक अनेक जन्मार्जित पाप चौरम अनेक जन्मांत आम्ही केलेले ते पाप चोरी करता ते कोणी करच्या साध्य ना बाकी संसार चोरी कोणी करताच आणि ऍक्टिंग करताच हांव बी कृष्णान केले हांव बी करच्या शकता पण असल चोरी कोणी करच्या शकनाची हे जन्म जन्मांतरान आम्ही संग्रह केले ते पापाचे भगवंत चोरी करता तांगेल जे भक्तीन तू येता कोणीची तांगेल सेव करता ती भक्ताला सेव करताची तसल लोकाले जन्म जन्मांतराचे पाप चोरी करता पण कितले सुंदर तांणी एकाकिंत एक पंक्तीन तू सुंदर सुंदर भगवंताल बद्दल दिल्ले आसा आणि हे आम्ही हे अधिक मासान तू आज पठन करून ताजे अर्थ आमी वाचल्यारी आमकां मस्त हे भगवंताले भक्तीन तू मुखार वचपाक साध्य जाता म्हणून हांव हांगात विराम दिता हरे कृष्णा कोणाले कसले प्रश्न असल्यार हाजे बद्दल प्रभुजी हरे कृष्णा प्रभुजी एक सान एक चूक जाली कसं जालें की म्हळ्यार रिसायटेशन आशिल्ले तुमगेले आशिल्ले आनी सुषमा शेणै माताजील आशिल्ले ते म्हाका इन्फॉर्म केले नाशिल्ले सो आय एम सॉरी बट आतां ते एक तोंदर ना कोणी तर रिसाइट केले ना ऐकूचे ना कोणी तर रिसाइट केले तसं काय नाही आता म्हळ्यार आसा रिसायटेशन म्हण कोर कडे क्वेश्चन एंड आन्सर सेशन करूया की कश करूया हा ना कसं सो रिसायटेशन 1 to 4 वर्सेस तुम्ही सांगता आसाची प्रभुजी आणि 5 to 8 सुषमा शेणै माताजी त्यानंतर ट्रान्सलेशन आसा सो ट्रान्सलेशन 1 to 4 शिल्पा हेगडे माताजी
5 to 8 रश्मी भट माताजी. हाँ जी. अब स्टार्ट करते हैं. जय प्रभु जी. हरे कृष्ण. श्री श्री चौराग्र पुरुषाष्टकम्. व्रजे प्रसीदं नवनीत चौरम गोपांगनानां चदुकूल चौरम अनेक जन्मार्जित पाप चौरम चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. श्रीराधिकाया हृदयस्य चौरम नवाम्बुद श्यामलकान्ति चौरम पदाश्रितानां च समस्तचौरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. अकिञ्चनीकृत्य पदाश्रितं यः करोति भिक्षुं पथिगेहहीनम् केनाप्यहो भीषणचौरैर्दृक् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि. यदीयनामापि हरत्यशेषं गिरिप्रसारानपि पापराशिन् आश्चर्यरूपो ननु चौरैर्दृक् दृष्टश्रुतो वा न मया कदापि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुषमा शिंदे माताजी तुम्ही असंच की. सुषमा शिंदे माताजी. विद्यापै माताजी तुम्ही म्हणताच वा. प्रभू कंटिन्यू करताची. हा जय जय प्रभुजी तुम्ही माधवचरण प्रभुजी तुम्ही कंटिन्यू करा. धनं च मानं च ततेन्द्रियाणि प्राणांश्च हत्वा मम सर्वमेव पलायसे पुत्र द्रतोऽद्य चोर त्वं भक्तिधाम्नासि मया निरुद्धः. क्षीणत्सि घोरं यमपाशबन्धं भीनत्सि भीमं भवपाशबन्धम् क्षीणत्सि सर्वस्य समस्तबन्धं नैवात्मनो भक्तकृतं तु बन्धम्. मन्मानसे तामसराशि घोरे कारागृहे दुःखमये निबद्धः. लभस्व हे चोर हरे चिराय स्वचौर्यदोषोचितमेव दण्डम्. कारागृहे वसे सदा हृदये मदीये मद्भक्तिपाशदृढबन्धन निश्चलः सन् त्वां कृष्ण हे प्रलयकोटिशतान्तरेऽपि सर्वस्व चोरहृदयान्न हि मोचयामि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या भजनेच्या अर्थ बिल्वमंगळ ठाकूर सांगेला हाजे अर्थ अशे व्रजधामांतू लोणी चोर्च म्हणू प्रसिद्ध झालेलो आणि गोपयांगेला अंगवळ चोरतलो तुगेल आश्रय घेतिलांक तांनी केलेल पाप हरण करता चोरांतू अग्रगण्य जलल तुका मिगेल केदनाय गौरवपूर्वक नमन. श्रीमती राधाराणीले हृदय चोरतलो आणि पावसा मोडाचे घाड जावन आशिल्ले पळपळ चोरतलो कोण तुगेल चरणाक आश्रय घेता की तांगेल पाप आणि दुःख अपहरण करची तसले अग्रगण्य चोर तू तुका मिगेले गौरवपूर्वक नमन. तिनीचे आपणाले शरणागत जलल भक्तांक दुर्बलपण हाडून भक्तांक निराशित भिक्षुक जावन भोवची तशी परिवर्तन करता तसल चोराक हांव 3 लोकांतू पळयनी आणि आयकनी म्हणून सांगता. चारीचे तागेल नाव उच्चार केल्यारी पापाचे पर्वत शुद्ध जाता तसले आश्रय दितले आणि अद्भुत जावन आशिल्ले चोराक हांव खंय पळयनी आणि खंय आयकनी म्हणून भक्त सांगता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंचाचे अर्थ शस्की हे चोरा मिगेल ऐश्वर्य संपत्तु गौरव आणि मिगेल जीवन
मिगेल इंद्रिय आनी मिगेल सगळे कंपतारी खंय धांवन तुव हांव तुका मिगेले भक्ती म्हणल्यार धोरीन तू बंदून घालो तुव यमरायाले भयानक पाशांत कत्तरतलो आनी सर्वांगेले भौतिक बंधन कत्तरतलो जाल्यार वरेन तुका तुगेले मोगा भक्तांनी बंदील तसले घांटी सोडोयच्या जायना सत्ता अशी सांगता की मिगेल सगळे कंपील तू तसल चोरा तुका हांव मिगेले हृदय म्हणलेले शोचनीय जैलांत तू बंदून गेल्ले तै मिगेले अज्ञान अंधकार निमित्त मस्त काळोख असो अत्यंत भयानक असो आणि तुका मस्त काळोख काळ तै राबका जाता तुगेल चोराणीक हेंची समज शिक्षा म्हणून सांगता अट्टाचे हे कृष्णा मिगेल सगळा कंपील चोरू भक्ती पाश केदनाय घट्टी राबचे निमित्त तुव मिगेल हृदय म्हणलेले कारागृहांत राबका जाता हांव तुका कोट्यानु कोटी वर्ष सोडयना म्हणून हांगा हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी आणि माताजी शिल्पा हेगडे माताजी आणि रश्मी भट माताजी तुमका धन्यवाद. क्वेश्चन एंड आन्सर सेशन आता ओपन जाता. तो कसं क्वेश्चन्स असल्यार एका तुम्ही चॅट बॉक्सान घाली येता जेव्हा अनम्यूट करून विचार येता प्रभूजी लेगी. हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. मस्त धन्यवाद. वेरी वेरी एनलाइटनिंग सेशन. प्रभुजी म्हाका एक संशय कळ्ळारी तुम्ही म्हणलेले ताणी मायावाद दकुनु भक्तींतू यजलिंची म्हणून. सो मायावादी आणि मायावाद आणि भक्ती कसले व्यत्यास आसा प्रभुजी? हरे कृष्ण. प्रभुजी अनम्यूट करायचे, तुम्ही म्यूटार असायचे. ಮಾಯಾವಾದಿची ಮೇನ್ ತಂಗಿಲೆ ಫಿಲಾಸಫಿ ಮಾರಿ अद्वैत दोन नाही एकची भगवंत आम्ही ओटू एकची आणि मर्जिंग भगवंताला नंतर आम्ही भगवंताला मर्ज त्याचे आम्ही सुद्धा भगवंत द्या त्याच्याशी सांगितले. हे मिसअंडरस्टँडिंग ताजी तरी सांगितलं. नंतर ते मध्वाचार्य आणि रामानुजाचार्य द्वैत आणि विशिष्टाद्वैत आणि फिलॉसॉफी घेण्यात त्याची आणि मध्वाचार्य दोन बोट दाखवाय त्याची दोन बोट दाखवायची माहिती सांगितलं तू आम्ही आणि भगवंत विंगड आम्ही जीव आणि भगवंत परमात्मा हे दोघं वेगळे. भगवंताला एक आम्ही अंश आणि मालिका आणि आम्ही सेवक. आम्ही केन्नाची तांगील सेवेंत असल्यावर मात्र आमका आनंद घेवचक साध्य असा. म्हणून केन्नाची हे 5 भाव मुक्तींतू हे सायुज्य मुक्तीचे मागशी मायावादी लोक लागेल उरताचे. सायुज्य म्हणा भगवंताला तू लीन जावचे. बाकी सारूप्य सामिप्य सालोक्य साष्टी हे मुक्ती 4 मुक्ती असायचे भक्तांक मिळताचे. पण भक्त त्याचे आश करणार ताजी तरी हांग बिलोमंगल ठाकूर सांगताची मुक्ती हांग सांगितलं असं त्यांनी मुक्ती स्वयं मुकुलितांजली सेवते स्मन. मला मुकुलितांजली मला अंजली घेऊन ते भक्ताला मागशी राबत मुक्ती तुका तू यो म्हणून अशी तुका हाव स्वीकार कर म्हाका म्हणून. भक्त मुक्ती स्वयं मुकुलितांजली सेवित असमन हाव तुगेल सेव करच्या तत्पर असा यो म्हणून. पण मुक्तीक तांणी लक्ष दिनाची भगवंताक सेवेले एद्राक तांका मुक्ती बी कसले नाही. हांगा तांणी सांगताची बाकी भक्त बी ताजे बद्दल सांगताची स्वतः भगवंत येऊन भक्ताले सेव करताना तांका मुक्तीचे कसले आश तांका अशी. त्याची तरी हे मायावादी लोक तांणी आम्ही बी भगवंत आणि आता आम्ही सेपरेट जाल्ले आसाची पण आम्ही आता सायुज्य मुक्ती भगवंताले आमकां आम्ही लीन जाताची आमगे जन्म जाल्यानंतर आणि आम्ही सुद्धा भगवंत जाताची असल तांगेली फिलॉसॉफी. आणि त्यांना शंकराचार्याले मस्त हे आशिल्ले आणि कोणी पण इवन आमगेले चैतन्य महाप्रभू जेव्हा उठलो शंकराचार्याला आमच्या तुलानाची दीक्षा घेऊन येताची कसं त्यांना त्यांनी प्रॉमिनंट आशिल्ले
आणि थंयच्यानची कंपल्सरी दीक्ष वगैरे घेवच्यो आशिल्ले सिस्टम आशिल्ले आणि तशें करून दुसरे कसले हे नाशिल्ले उपाय नाशिल्लो नंतर किंग कुलशेखराले इन्फ्लुएन्सान तांगेल ते हायजेन कृपेन तांणी मस्त वैष्णविझम तांणी प्रचार केलो किंग कुलशेखरन त्या टायमार ह्यांनी वैष्णवाला आणता आयले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण. तुमगेले अर्थ जाल म्हणून समजून घेता ताजे कसं प्रभूजी म्हगेली एक क्वेश्चन आसा. सो आमी भगवद्गीता वाचीत आसतना आमकां सांगतात की देव परमात्मा सांगता की आत्मा म्हणलेले ताका जनन ना मरण ना ताका आदि ना अंत्य ना ते आमी शिकिल्ले आसा. बट ईशोपनिषदांत वन ऑफ द वर्सेस अशी सांगता की द किलर ऑफ द सोल हुएवर ही मे बी एंटर्स इनटू द डार्केस्ट रिजन ऑफ हे तशें म्हणून सांगिल्लें आसा. सो बोथ आर कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट्स ना. एक दिकाना आमगेले आत्माक जनना मरण ना म्हणटा आसाची पण ईशोपनिषदांत द किलर ऑफ द सोल म्हणून मेन्शन केला. सो हे म्हळ्यार दुसरे आमी हांव वेगळो अर्थ करून घेतल्या की कसं न्ही हाचे ಬಗ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ एनलायटन कराचे. हाजे बद्दल म्हाका इतले नॉलेज ना. तुम्ही सिनियर वैष्णव कोणी हांतू ग्रुपात असं सांगितलं पण ते किलर ऑफ द सोल हांतू ताजे अर्थ म्हळ्यार म्हाका दिसता किलर ऑफ द शरीर ते बॉडी कोणा मारता अशी ताजे बद्दल तंतू एक्चुअली दिले आसा. सोल केन्ना मारचे साध्य आत्मा केन्ना मरना ते उट्टू शास्त्रांत ताजे बद्दल दिल्ले आसा. ते मारची मारी खंयची एक मात तो समजून घेता हांव ते सोलाक मारता म्हणून पण एक्चुअली तो मारता आसा ते जिवाक मारता असं म्हणून तो समजता पण तो जिवाक मारना एक्चुअली ते देहाक मारता असतो. तागेल समजुती प्रमाण ते दिले असते. तो जीव हांव हे जिवाक मारता असा म्हणून तो समजून घेऊन तो उलय म्हणता असता मारता असा म्हणून तागेल ते समजुती प्रमाण ते दिल्ले आसा पण तो एक्चुअली देहाक मारता असतो. ओके ओके. आम्ही बी केन्ना सांगता हे जिवाक मारता जीव मार हे सोल हे जिवाक हांव मारले ते जिवा मारता अशी म्हणताच पळय आमी एक्चुअली जिवाक मारनाच पळय देहाक मारता तशी तांगेल ते अंडरस्टँडिंग तशी उरता. जय प्रभुजी. श्योर. थँक्यू. हरे हरे कृष्ण प्रभूजी. त्यांचं ऍक्च्युली त्याचे डिटेल्ड लेक्चर युट्यूब अंत आसा ते पशुज्ञा म्हणल्यार मिनिंगाचे आसा किलर ऑफ सोल म्हणल्यार एक्सप्लेनेशन त्या लेक्चरान दिल्लेलें आसा युट्यूब अंताचे तुम्ही पठायचे प्रभुजी ग्रुपांत. एक नेमकोच आशिल्लो प्रभुजी आता तुम्ही पास्ट टाइम सांगतना बिल्वमंगल ठाकूराला प्रिवियस लाईफ आणि करंट लाईफ बिल्वमंगल ठाकूर लाईफ सांगिल्लें आसा ते एक्चुअली स्थल पुराण की पिंगड कसले रेफरन्सेस आसा स्क्रिप्चरल रेफरन्सेस की स्थल पुराण. स्क्रिप्चरल रेफरन्स हे ಒಟ್ಟು ಲೆಕ್ಚರ್ ಹಂತದಲ್ಲೇ दिल्ले आसा पण तांणी खंयच्याय रेफरन्स अशी दिली ना. कृष्ण कर्णाम कृष्णराज कविराज गोस्वामीन तांगेले कॉमेंट्रीन तो दिल्लो आसा ಒಟ್ಟು डिटेल तांगेले ते सारंग हे खंयचे ते नाव दिल्लें आसा एक मिनिट सारंग रंगदा म्हणून तांणी एक कॉमेंट्री बरयल्लो आसा कृष्ण कर्णामृतावरी तांतू तांणी लाईफ स्टोरी ಒಟ್ಟು दिल्ले आसके हांगेले ताजे वयरी मस्त लोक मस्त ब्रह्मचारी लोक संन्यासी लोक ताजेवर लेक्चर देताचे तेन्ना ते तांणी सांगताच. ओके थँक्यू प्रभू. ते मस्त लोकांनी कॉमेंट्री बरयल्लो आसा तशी कृष्णराज कविराज गोस्वामीन बी कॉमेंट्री बरयल्लो आसा. ते सेकंड कॉमेंट्री तांणी बरयल्या त्या पुस्तकावयर ते चैतन्य महाप्रभू ते पुस्तक घेवन येताची पंढरपूरच्यान तांणी तांगेले रिटर्न यात्रेन तू ताजे पयलीं कोणाकूच नाशिल्ले कृष्ण कर्णामृता बद्दल ते तांकां चैतन्य चरितामृत मेळटे सांगता चैतन्य चरितामृत हे चैतन्य महाप्रभूक मेळ्ळे हे ब्रह्मसंहिता आणि हे कृष्ण कर्णामृत ताजे पयलीं कोणाकूच ना. ब्रह्मसंहिता बद्दल बी कोणाकूच नाशिल्ले आणि कृष्ण कर्णामृता बद्दल बी कोणाकूच नाशिल्ले आणि ते हाडले नंतर तांणी ते वाचून ताजे नंतर ताजे बद्दल ते कॉमेंट्रांनी बरयचा सुरू केले लोकांना सिनियर वैष्णव लोकांना आणि ते कॉमेंट्री बरयतना तांणी तांगेले ते लाईफ स्टोरी हे सांगचा सुरू केले तांतू ते आसा तांगेली कॉमेंट्री. थँक्यू प्रभू. हरे कृष्ण.